छरपारकर ॻोठ नेबाड़ो सांद जो सूरन जो सतायल बहितरीन शाइर भा अब्दुल हक सांद वसकारे जी वेल पंहिंजी पिरीं जी जुदाई में लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पिरीं, हाँ त पंहिंजे थर ते वसकारो थियो, सावक ई सावक थी, मारू माण्हू मोटी आया, हर कंहिंजा महबूब मोटी आया, पर ही अखियूं अञा बि तुंहिंजे इंतज़ार में आहिनि, तूं अलाए कॾहिं ईंदे। हा मुंहिंजा प्यारा पिरीं, ही अखियूं तुंहिंजे इंतज़ार में आहिनि, तूं अलाए कॾहिं ईंदे। तो वचन ई वाइदा कया हा त जॾहिं थर ते मींहं वसंदा, जॾहिं सावक ई सावक हूंदी, जॾहिं जोड़ गॾी भिट ते घुमण ईंदा, जॾहिं कारूं झर ते मोरनि जा रक्स हूंदा, तॾहिं पाण मिली पवंदासीं। हा मुंहिंजा प्यारा पिरीं, शायदि मूंखां का ख़ता थी वई, जो तूं यको मोह मटाए वें तुंहिंजे इंतज़ार में, तुंहिंजो राहों निहारे निहारे, तुंहिंजा गस ॿुहारे ॿुहारे। सच पुछी त हाणे हाल खां बेहाल थी वियो आहियां, तुंहिंजो इंतज़ारु हाणे मारे छॾींदो। मुंहिंजा प्यारा पिरीं, हाणे वसकारो थियो आहे, सभई मारू माण्हू मोटी आया आहिनि, हाणे तूं बि वरण जी कर। ही सूरन जो सतायल अब्दुल हक सांद तुंहिंजे इंतज़ार में आह त तूं कॾहिं थो अचीं। वरी बहार आई, नवां गुल टिड़ी पिया, वरी वाहूंदा ॾिस नए सिर उथी पिया। वरी बहार आई, नवां गुल टिड़ी पिया, वरी वाहूंदा ॾिस नए सिर उथी पिया। पई मुंद महकी अकेलो मां आहियां, पई मुंद महकी अकेलो मां आहियां, पिरीं थो ही कासद अव्हां ॾे हलायां। मिलन हेल आतूं सराह थी वेंदासीं, गुलाबनि में ख़ुशबू मिठा जीअं रहे थी, ईअं ई थी वेंदासीं, वरी जी पवंदासीं। वियो वक़्तु गुज़री, ॾिठो नाहे तोखे, करे ईअं अचानक किटी तूं हलियो वें, असांजी बि दिलड़ी फटे तूं हलियो वें। वरी चेट आया लाबारा बि थींदा, वरी पेट लाइ कुझु गुज़ारा बि थींदा। अंबन ॿूर महके तुंहिंजी नक फुली जीअं, असर वेल मोरनि जूं ॿोलियूं बि आहिनि, वरी रंग रचंदा होलियूं बि आहिनि। हिनाऊं हथनि ते वरी हेल लॻंदियूं, सवाइ तो जवानियूं सफ़ा जेल लॻंदियूं, सवाइ तो जवानियूं सफ़ा जेल लॻंदियूं। लगन मौसमूं थियूं कचे कंहिं सबक जीअं, मगर यादि तुंहिंजी पके कंहिं सबक जीअं। विसारण सां विसरे इहो ई ॾुखियो आहे, सॼण ही बि मिनथी वरी ख़त लिखियो आहे। करे गोर लफ़्ज़नि ते सोचे हली आहे, पिरीं पेर पायल वॼाए हली आहे, सॼो लोक जानम जलाए हली आहे। हा मुंहिंजा प्यारा पिरीं, प्यारे दोस्त सतायल शफ़ी मम सांद सां वेहंदो आहियां त तुंहिंजे प्यार जा किसा छिड़ी पवंदा आहिनि। ये अब्दुल हक सांद तोखे सारे सारे लुड़क हारे थो, तुंहिंजे इंतज़ार में, तूं अलाए कॾहिं ईंदे पिरीं, तूं अलाए कॾहिं ईंदे पिरीं।